नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज हम फिर लेके आहन हमर कम्युनिटी पोस्ट में जो हमन आप मन ला प्रश्न पूछे रहेन 3 फरवरी के, ओकर सही उत्तर अउ कोन ह कतना सही दे हे, कतना परसेंटेज में ओकर उत्तर सही हे, तेला हम अभी बतात हन। त चलाओ आओ संगवारी, शुरू करथन ये वीडियो ला। त पहला प्रश्न रही संगवारी हो, राज्य के बहुचर्चित उपन्यास नौकर की कमीज के उपन्यासकार कोन हरे कहिके। एमे दू ठक ऑप्शन रहिस हे, विनोद कुमार शुक्ल अउ प्रभाकर चौबे। जेमे विनोद कुमार शुक्ल ला 70%, प्रभाकर चौबे ला 30% मिलिस हे। अउ ये ह सही हे एकर उत्तर ह। अउ एकर नाम से एकर पिक्चर घलो बने रहिस संगवारी हो। एकर बाद हम प्रश्न पूछे रहेन, मुक्तिबोध के नाम से कोन जाने जाथे, अइसे कहिके। त एमे दू ठो ऑप्शन रहिस हे, माधव राव सप्रे अउ गजानन माधव। त एमे के सही उत्तर तो गजानन माधव हरे, लेकिन ओला 25% वोट मिले हे अउ 75% माधव राव सप्रे ला। अउ एकर जानकारी ये हे संगवारी हो, गजानन माधव मुक्तिबोध हिंदी साहित्य के प्रमुख कवि, आलोचक, निबंधकार और कहानीकार तथा उपन्यासकार रिहिस हवे। वो ह प्रगतिशील कविता और नया कविता के बीच के एक सेतु माने जाथे। एकर बाद हमर प्रश्न रही संगवारी हो, छत्तीसगढ़ के राजकीय पशु का हरे? त एमे बकरी अउ जंगली भैंसा अइसे ऑप्शन रहिस हे, जेमे 91% वोट पड़िस हवे जंगली भैंसा ला, बकरी ला 9%। अउ एकर सही उत्तर जंगली भैंसा हरे संगवारी हो। छत्तीसगढ़ के उच्च न्यायालय कहाँ हे कहिके प्रश्न रहिस हे, रायपुर अउ बिलासपुर, जेमे रायपुर के जवाब दे 14% मन ह अउ बिलासपुर के हे 86%। एकर सही उत्तर बिलासपुर हरे संगवारी हो। अउ आखिरी प्रश्न रहिस हे, छत्तीसगढ़ राज्य के स्थापना कब होइस, अइसे कहिके। त एकर हमन ऑप्शन दे रहेन 1 नवंबर 2000 अउ 13 नवंबर 2000। त एकर सही उत्तर जो हरे 1 नवंबर 2000 ओला 96% वोट मिलिस हे अउ 13 नवंबर 2000 ला 4% वोट। अइसे पूरा कंप्लीट होइस संगवारी हो। अगर आप मन भी मोर पोस्ट में आप मन वोट देना चाहत हो तो मोर कम्युनिटी पोस्ट रोज पांच ठक हमन ह प्रश्न देथन, ओमे जाके आप अपन वोट कर सकत हो अउ अपन कमेंट में अपन नाम घलो लिखा करो। त आप मन ला ये वीडियो बने लागिस त वीडियो लाइक करू, शेयर करू अउ कमेंट जरूर करू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।